एक बार के बात हरे, एक छोटे से राज्य में एक राजा रहय अउ राजा के तीन झन पत्नी रहय। राजा ह अपन पहली पत्नी सन बड़ मया करे अउ अपन दूसर पत्नी ला संगी जइसे माने। जब कभू राजा ला कोनो परेशानी होतिस त ओह अपन इही दोनों पत्नी मन ले सुझाव लेतिस। राजा के तीसरा पत्नी, जेन तीसरा वाली रहिथे, ओह राजा ला बड़ मया करथे। ओह राजा ला अपन सब कुछ समझथे अउ भगवान मानथे। एक घांव राजा के तबीयत ह बड़ खराब हो जथे। वैद मन ओखर इलाज पानी म लग जथे अउ कुछ समय में राजा के हालत अइसे हो जथे कि राजा के बचे के संभावना नइ रहय। जब राजा के इतना बीमार होए में राजा के इच्छा होथे कि मोला अकेला नइ मरना हे, त अब ओह अपन पहली वाली पत्नी ला बुलाथे अउ ओला कहिथे, "तेंह चल ना मोर साथ में ऊपर।" येला सुन के ओखर पहली वाली पत्नी ह कहिथे, "आप कइसे बात करथो जी? मेंह अभी ले नइ मर सकों, मोला अभी बहुत अकन ले जीना हे।" राजा के पहली पत्नी के उत्तर ला सुन के राजा ह बड़ निराश हो जथे अउ ओह अपन दूसर पत्नी ला पास में बुलाथे अउ वइसनेच प्रश्न पूछथे कि चल ना मोर संघरा ऊपर। राजा के बात ला सुन के ओखर दूसर पत्नी भी मरे बर मना कर देथे अउ कहिथे कि मेंह तो अभी जवान हों, मेंह अभी काबर मरहूं, अउ मोर तो अभी पूरा उम्र ह बाकी हे, त मेंह तोर मरे के बाद म दूसर बिहाव नइ रचहूं का? अपन दूनों पत्नी के विचार ल सुन के राजा ह मने मन बड़ कमजोर हो जथे अउ उदास हो जथे अउ ओह मन बना लेथे कि अब ओला अकेला ही मरना हे, यही सोचत रहिथे। वतका बेर राजा के तीसरा पत्नी रहिथे, ओह राजा करा आथे अउ कहिथे, "महूं जाहूं आप मन के संघरा, का आप मन मोला लेगहू?" अपन तीसरा पत्नी के बात ल सुन के राजा बड़ खुश हो जथे, बड़ गदगद हो जथे अउ थोड़किन देर म ही निराश हो जथे अउ कहिथे, "मैं तोला अपन जिनगी म एक कनिक मया नइ करे हंव, मैं ह तोर बर कुछु करेच नइ हंव अउ तेंह मोर संग मरे बर राजी हस।" राजा ह अपन आप में बहुत शर्मिंदा महसूस करथे। "मैं ह अपन आप ला कभू माफ नइ कर पाहूं।" येमा राजा के तीसरा पत्नी ह राजा ला कहिथे, "आप मन भले ही मोला मया नइ करे हव, फेर मैं ह आप मन ले बड़ मया करथंव। मोर बर आप मन ही सब कुछ हरो, अउ यदि आप मन नइ होहू, त मोर जिए के का मतलब हे?" राजा तीसरा पत्नी के मुख ले ये बात ल सुन के बड़ भावुक हो जथे अउ तुरते ओला पोटार लेथे। कुछ देर बाद में दोनों झन अपन प्राण ल त्याग देथे। फिर भगवान के चमत्कार अइसे होथे कि राजा ला अपन तीसरा पत्नी के सेती स्वर्ग में जगह मिलथे। कहानी से सीख, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे, मया के असली हकदार वही जे आप ला पसंद करथे, जोन आप मन बर सब कुछ करे बर तैयार हो। अउ मया के असली हकदार ओ नो हे, जेन ला आप ह पसंद करथो।